બિહારના સમસ્તીપુર ખાતે આવેલ રિલાયન્સ જ્વેલર્સમાં હથિયાર ધારી અજાણ્યા ઈસમોએ રિલાયન્સ જ્વેલર્સમાં ઘુસી ગયા હતા અને ત્યાં તમામ માણસોને બંધક બનાવી રિલાયન્સ જ્વેલર્સમાંથી આશરે દસ કિલો સોનાના ઘરેણાં તથા આઈપીએલ ક્રિકેટર અનુકુલ રાયના પિતા એડવોકેટ સુધાકર રાય પણ ત્યાં ખરીદી કરવા આવ્યા હોય એમના પણ કરોડો રૂપિયા છ લાખ મળી કુલ રૂપિયા પાંચ કરોડ છ લાખની દિલધડક લૂંટ કરી હતી 28 फरवरी 2024 को रात के आठ बजे बिहार में समस्तीपुर जिला में रिलायंस ज्वेलर शोरूम के अंदर कुल पाँच करोड़ की लूट हुई थी उस पाँच करोड़ में दस किलो सोना था और छः लाख उन्होंने एक वहाँ एक ग्राहक से जब्त किए थे वो ग्राहक उनका नाम है अनुकूल राय जो जो अनुकूल राय क्रिकेटर जो आई क्रिकेटर, क्रिकेटर है उनके पिता सुधाकर राय के वहाँ से उन्होंने जब्त किए थे उस शोरूम में खरीदी के लिए आए थे और उसमें टोटल तेरह लोग शामिल थे इस लूट में और जब इस लूट वहाँ से वो लोग लूट उनका एक मॉडल ऑपरेंटी रहता था वो पहले जहाँ भी उन्हें लूट करनी होती थी उसका छः महीने पहले उस एरिया की रेकी करते थे रेकी के बाद उसको पता कर लेते थे भाई कहाँ कौ, कौन सी मूवमेंट है कब कितने लोग शोरूम में होंगे कब सिक्योरिटी होगी कब नहीं होगी उसके बाद ये अपनी गैंग बनाते थे हर गैंग में हर मेंबर का अलग काम होता था कोई सिक्योरिटी गार्ड को होल्ड करेगा कोई अंदर जाके चोरी करेगा कोई बाहर खड़ा रहेगा और चोरी करने के बाद ये अपना सारा सामान चोरी का सामान और हथियार में रख देते थे और सब लोग देश के अलग अलग कोने में चले जाते हैं छुपने के लिए जब जैसे ही मामला ठंडा होता है सब वापस बिहार जाते हैं और अपना हिस्सा ले लेते हैं ये इनका मोटर ऑपरेटिव रहता था इसमें भी यही था ये चोरी करने के बाद लूट के लिए लूट करने के बाद ये अलग अलग राज्यों में आ गए जे बाबते बिहार ना मुफ्फसिल पुलिस स्टेशन में गुनो नोंधायो नोधाओ

हमें इन्फॉर्मेशन मिली कल रात को भी बिहार में हुई लूट के दो आरोपी जिसका नाम गगन और राहुल गगन उर्फ काला नाग राहुल उर्फ छोटा लॉरेंस जिसको बोलते हैं हमारे पलसाना के झोलवा पाटिया एरिया में श्रद्धा साई रेजिडेंसी में मकान 404 में रुके हुए हैं इसी इन्फॉर्मेशन के आधार पर हमने इस इन्फॉर्मेशन की पुष्टि की और आई पोर्टल पर इन्हें इनका बुनाई इतिहास और फोटो चेक की तो हमें इनके बारे में पता चला इनमें इन पहले भी बिहार में इन पर तीन केस दायर हैं तो इस इंफॉर्मेशन के आधार पर हमारी टीम वहाँ गई और उन्होंने इन दो लोगों की झड़प की इनके पास हमें यहाँ कोई मुद्दा माल नहीं मिला है तीस हज़ार के फोन और दो सौ बीस रुपये मिले हैं इनके पास यहाँ कोई बाकी मुद्दा माल उनका कोई भी लूट का सामान नहीं है लूट का सारा सामान बिहार है सिर्फ दो आरोपी हमें इधर मिले वो एक जंगेजी ऐप है वो उससे संपर्क में रहते थे સાય શ્રદ્ધા રેસીડેન્સી મૂળ બિહાર હોવાનું સામે આવ્યું છે બે આરોપીઓ પૈકી રાહુલ કુમાર કે જે કાલા તરીકે ઓળખાય છે જેનો ભૂતકાળ પણ ગુનાહી તજરહ છે જેની વિરુદ્ધમાં બિહારમાં હાજીપુર તેમજ લાલगंज પોલીસ મથકમાં આર્મ્સ એક્ટ તેમજ લૂંટ ધાડના ગુનાઓ પણ નોંધી ચૂક્યા છે જંગેજી એપ મે સબ એકબીજા કો અપને જંગેજી એપ કા એક અલગ નંબર હોતા હે उसमे તો સબ એકબીજા કો લૂંટ સે પહેલે વો નંબર દે દેતે થે લૂંટ કે બાદ જબ ભી સંપલ કરેંગે સબ યે નંબર અપને પાસ રખેંગે ઓર સિર્ફ યે એક આદમી કા નંબર સબકો દેતે સે જેસે જો એક ઇસ કા માસ્ટરમાઇન્ડ હોગા uska જંગેજી એપ કા નંબર ગ્રુપ કે સભી મેમ્બર્સ કે પાસ હોગા

તેઓ કોઈ મોબાઈલમાં નહીં પરંતુ ઝીંગી નામની એપ બનાવી હતી અને એ એપના માધ્યમથી એકબીજા સાથે સંપર્ક કરતા હોવાની પણ ચોંકાવનારી વિગતો સામે આવી તમામ આરોપીઓ હાલ સુરત ગ્રામ્યના પલસાણા પોલીસે બંને આરોપીઓ પાસેથી ત્રણ જેટલા મોબાઈલ મળી ત્રીસ હજારનો મુદ્દામાલ જપ્ત કર્યો છે અને બંને વિરુદ્ધમાં કાયદેસરની કાર્યવાહી કરી આરોપીઓનો કબજો સોંપવા માટે સુરત ગ્રામ્ય પોલીસે બિહાર પોલીસને જાણ કરી દીધી છે Bureau Report, RN News, Persona.